सुभान अल्लाह डाढ़े तो सुभान अल्लाह। हाणे इंतजार जो घड़ियों खत्म गुजारिश करासी असांजा आयल मेहमान हजरत अल्लामा व मौलाना कारी हाफिज आशिक हुसैन राजपर तारी साहब के तबान पंजे नूरानी खिताब सा असा तवा के मुस्तफैज फरमाए। नारे तकबीर मस्तूदी करे नारे जो जवाब नारे तकबीर नारे रिसालत नारे तकबीर नारे हैदरी नारे पीर उलमा अहले सुन्नत। अल्हम्दुलिल्लाह रब्बिल आलमीन वस्सलातु वस्सलामु अला सय्यिदिल अंबिया अम्मा बाद फक़द क़ाल अल्लाहु तबारक व तआला फ़िल क़ुरआनिल करीम अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम वक़ुल रब्बिरहमहुमा कमा रब्बयानी सगीरा वक़ाल अल्लाहु तबारक व तआला फ़अम्मा मन तग़ा व आसरल हयातद दुनिया फ़इन्नल जहीम हियल मअवा व अम्मा मन ख़ाफ़ मक़ाम रब्बिही व नहन नफ्स अनिल हवा फ़इन्नल जन्नत हियल मअवा वक़ाल अल्लाहु तबारक व तआला इन्नल्लाह व मलाइकतहु युसल्लूना अलन नबी या अय्युहल्लज़ीना आमनू सल्लू अलैहि व सल्लिमू तस्लीमा अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदना व मौलाना मुहम्मदिन व अला आलिहि व
अस्हाबिही अजमईन। मकर ढोल ढिलो मकर ढोल ढिलो ना तो मोन माणियसी कोने मुँह कमीणिय जो बगैर तो बिलो तो जो ना निलो यार बच्चो वे चढ़ी आहिया जेडो तो जो ना मुझे करीम रब पाछ भी ओडी मगा रियत में रियथुणिए तू छप्पर तू छा उजाड़ो कहा तो के मालूम सबकी सल्लल्लाहु अलैहि या रसूल अल्लाह वसल्लम अलैका या हबीब अल्लाह। मुअज़्ज़ज़ सामीन इकराम, जुमे जी भलाली रात अल्लाह जी रहमत जी बरसात वेठी आहे आशिकन गुलामन ऐं फकीरन जी उम्मीदन भरी बारात। अल्लाह पंहिंजे महबूब सां सभिनी जा बेड़ा पार फरमाईंदो इंशाअल्लाह ताला। ॻोठ मोहम्मद रमज़ान ज़ाहिरी जे अंदर ईसाले सवाब जी नियत सां असांजे दोस्तन मोहतरम मुश्ताक अहमद, मकसूद अहमद, मसूद अहमद उन जे चाचन मामन गॾिजी करे अल्लाह जे ज़िक्र ऐं महबूब जे दुरूद जी महफ़िल सजाई आहे, जंहिंमें उनवान रखियो वियो आहे अबे अम्मा जा हक़ ऐं अल्लाह जो ख़ौफ यानी फ़िक्र आख़िरत। प्यारा दोस्तों, इंशाअल्लाह ताला अल्लाह कंदो तो पंहिंजे महबूब जे सदके हिम्मत ॾींदो त अल्लाह जे सोने क़ुरान करीम मां अॼु तव्हां सां खोले खोले ॿुधंदासीं त अबे अम्मा जा हक़ केतिरा आहिनि ऐं हिन दुनिया में असांखे छाजे लाइ मोकिलियो वियो आहे। फ़क़ति हीअ दुनिया ई असांजे लाइ काफ़ी आहे या दुनिया थोड़ी आहे, आख़िरत घणी आहे। ईसाले सवाब जे लाइ महफ़िल नौजवानन जे ॾाॾा साईं मरहूम मग़फ़ूर हाजी मोहम्मद उस्मान दाहिरी ऐं मरहूम जी ज़ौजा मुहतरमा यानी उस्ताद मरहूम हजूर बख्श ताहिरी जा वालिदैन ऐं खुद उस्ताद हजूर बख्श। प्यारा दोस्तों, एक मानव जो दुनिया छॾे वञण ॿियनि जे लाइ नियापो आहे। मस्जिद साॻी आहे, ॻोठ साॻियो आहे। जेकॾहिं थोरो टाइम पोइ ते ॾिसंदासीं हिन ई जमायत में उस्ताद हजूर बख्श मौजूद हुयो, मगर अॼु न आहे। हाणे हुन जो अॼु न हुजण तव्हां असांखे नियापो ॾेई रहियो आहे त तयारी कयो यार। ए ॻोठ बि हूंदा, ज़मीनों में हूंदियूं, निज़ाम कुदरत भी हूंदो,
पर तवां सां हूंदासीं या कोन हूंदासीं इहा मुंहिंजे खुदा खे ख़बर आहे। दुनिया ऐं आख़िरत इहे ॿ अलॻि अलॻि शयूं आहिनि। इन दुनिया जे अंदरि ॿई दुकान मौजूद आहिनि। ॿिन्ही दुकाननि ते वखर विकामजी रहियो आहे। हिकिड़े दुकान ते वखर मौजूद आहे पर सभु कूड़ो आहे, सचो न आहे। ऐं हिकिड़े दुकान ते सभु वखर विरहाइजी रहियो आहे पर सभु सचो आहे। ॾाढो दुख सां चवणो थो पवे त असां में तव्हांजो केॾो न अजीब हाल थी वियो आहे। जेकॾहिं ख़बर हुजे त ही 5 रुपया सचा आहिनि ऐं ही 1000 जो नोट कूड़ो आहे त 5 रुपयनि खे खणंदासीं या 1000 जे कूड़े नोट खे खणंदासीं। ॻाल्हाए मुंहिंजा दोस्त, जेकॾहिं ख़बर हुजे, भले को नंढड़ो ॿार हुजे, उनखे अगर ख़बर हुजे त ही 5 रुपया सचा आहिनि या 10 जो नोट ही सचो आहे, ही 1000 जो नोट कूड़ो आहे, त नंढड़ो ॿार बि चवंदो चइबोसि 1000 में चवंदो आहे 1000 पर मुंहिंजे कम जो न आहे। 10 रुपए जो नोट मूंखे ॾे। नंढड़ो ॿार बि सम्झे थो त कूड़ी शइ कूड़ी आहे ऐं सची शइ सची आहे। ऐं मुंहिंजा दोस्त, तव्हां असांखे छा थी वियो आहे? ॾिसूं था पंहिंजे हथड़नि सां कंहिं पंहिंजे अबे खे दफ़न कयो आहे, कंहिं पंहिंजे जीजल अमड़ खे दफ़न कयो आहे, कंहिं पंहिंजे दोस्तनि खे दफ़न कयो आहे, कंहिं पुट खे दफ़न कयो आहे, कंहिं न्याणीअ खे दफ़न कयो आहे, कंहिं पंहिंजा जानी जिगर भाई दफ़न कया आहिनि। पंहिंजे हथनि सां लटे आया हो, पूरे आया हो, उनजे बावजूद भी हिन कूड़ खे ऐं हुन सच खे समझी न सघिया। छो मुंहिंजा दोस्त? केर थो रोके? जॾहिं त अल्लाह जो क़ुरान, अल्लाह जो पाक क़ुरान करीम बार बार तव्हां सां दसे रहियो आहे, बल तुसिरूनल हयातद दुनिया वल आखिरतु खैरुन व अबक़ा। रब्बे सुल जलाल जो सोनो क़ुरान करीम ॿुधाए रहियो आहे, ओ दुनिया सां प्यार करण वारा, दुनिया जे ज़िंदगीअ खे सभु कुझु सम्झण वारा, दुनिया जे ज़िंदगीअ खे वॾी अहमियत ॾियण वारा, अल्लाह जो क़ुरान करीम ॿुधाए रहियो आहे, इन दुनिया जी हर शइ कूड़ी आहे ऐं आख़िरत वारी हर शइ सची आहे। हिन दुनिया जे अंदरि जन जन शयुनि ते नाज़ कयो वेंदो आहे। सब खां पहिरीं दौलत ते नाज़ कयो वेंदो आहे, ॿिए नंबर ते हुस्न ते नाज़ कयो वेंदो आहे, टे नंबर ते जवानीअ ते नाज़ कयो वेंदो आहे। ऐं मुंहिंजा यार जवाब ॾे, इहे टई शयूं हमेशह कंहिंसां गॾु रहियूं आहिनि। सोचे जवाब ॾे मुसलमान, इहे टई शयूं कैसा गॾु रहियूं आहिनि? न दौलत हमेशह कंहिंसां गॾु रही आहे, न जवानी कंहिंसां हमेशह गॾु रही आहे, न वरी हुस्न कंहिंसां गॾु रहियो आहे। उजड़ करे वो बाग जिनके लाख माली थे, सिकंदर जब दुनिया से गया तो दोनों हाथ खाली थे। मुझे सुनो करीम रब फरमाए रहियो आहे, ऐ मुंहिंजा माना जेॾी महिल पंहिंजे साथीअ खे अज़ीज़ खे मां अल्लाह जे तरफ़ां ॾे ईंदो ॾिसंदो आहियां, मैयत ते नज़र पवंदी थई। बाबा जी लाइट बाबा लाइट खे बंदि कर।
जॾहिं मैयत ते नज़र पवंदी आहे जवाब ॾियो हर माण्हू छा चवंदो आहे इन्ना लिल्लाहि व इन्ना इलैहि राजिऊन। सुबुह शाम मैयत खे ॾिसी करे चवण वारा ए अल्लाह जे तरफ़ खां आयो हुयो ऐं अल्लाह जे तरफ़ वापस वयो आहे यानी पंहिंजे असली घर ॾे वापस वयो आहे त मुंहिंजा दोस्त छो नथो सोची त इहा ज़मीन जंहिंजे मथां अॼु नाज़ करे थो हली अॼु वॾा ठेक टप ॾेई थो हली अल्लाह जो पाक क़ुरान करीम गवाही ॾेई रहियो आहे मिनहा ख़लक़नाकुम वफ़ीहा नुईदुकुम वमिनहा नुख़रिजुकुम तारतन उख़रा। मुझो सुनो करीम रब पंहिंजे पाक क़ुरान करीम में ॿुधाए रहियो आहे ओ मुंहिंजा पाना इन ज़मीन ते हली त संभाले हलंदो कर इन ज़मीन ते आकड़ जी न हलंदो कर जॾहिं ज़मीन ते आकड़ जी हलंदो आहे इहा ज़मीन तोखे आवाज़ ॾींदी आहे अॼु तूं नथो ॿुधी सुभाणे ज़मीन चवई थी मां कान ॿुधंदी साईं। अॼु ज़मीन जे मथां ज़ुल्म करे हुस्न जे ज़ोर ते जवानी जे ज़ोर ते दौलत जे ज़ोर ते नाज़ करे हलण वारा इहा ज़मीन तोखे चई रही आहे कर्ज़ उहो खण जेको सुभाणे ॾेई सघी कर्ज़ उहो खण जेको सुभाणे ॾेई सघी अॼु तूं मुंहिंजे मथां थो हली सुभाणे उहा घड़ी ईंदी जॾहिं तूं मुंहिंजे मथां न हूंदे तूं मुंहिंजे हेठि हूंदे मां तुंहिंजे मथां हूंदसि। हीअ ज़मीन तोखे चई रही आहे मुंहिंजे मथां नाज़ करे हलण वारा अगर मुझे मथा हली ज़ुल्म कंदे अगर मुझे मथा हली गुनाह कंदे मुझे मथा हली शराब पींदे याद रखी छदे जॾहिं तू मुझे अंदर ईंदे त कसम मां बि न छॾींदी सै जीअं तो मुझे मथा रहम न कयो ईअं मां बि तुंहिंजे मथा रहम न कंदी सै पलाउन खां टंगराईंदी सै नांगन खां खाराईंदी सै अहिड़ी भीड़ ॾींदी सै जो तुंहिंजी खोबराटी तुंहिंजे पेरनि सां मिली वेंदी जेकॾहिं चाहीं थो इन सभिनी मुसीबतुनि खां बची वञा त ज़मीन चवे थी मुंहिंजे मथां ख़ैर सां गुज़रंदो हल मुंहिंजे मथां इज़त सां हल मुंहिंजे मथां अल्लाह जे ख़ौफ़ सां हल मुंहिंजे मथां महबूब ते दुरूद पढ़ंदो हल ज़मीन चवे थी पोइ जॾहिं मुंहिंजे अंदर ईंदे त याद रखी छॾ मां वाइदो थी कयां तूं मुंहिंजे मथां थो हली अल्लाह जो ज़िक्र थो करी अल्लाह जे रहमत जो नुज़ूल थो थिए मुंहिंजो सीनो ठरी थो वञे जॾहिं तूं मुंहिंजे अंदर ईंदे मां बि अल्लाह जे दरबार में अर्ज़ करे तुंहिंजे उन टुकड़े खे जन्नत जो बाग बणाए छॾींदसि। को हिकिड़ो अहिड़ो ॿुधायो दोस्त हिकिड़ो माण्हू अणखुट मखलूक इन अणखुट मखलूक में को हिकिड़ो ॿुधायो जंहिंसां दौलत सदाई गॾु रही को हिकिड़ो ॿुधायो जंहिंसां जवानी ओ मुस्लमानो अखियूं खोलियो तेज़ीअ सां ज़िंदगी गुज़रे पई तेज़ीअ सां ज़िंदगी गुज़रे पई ही जेका हाणे बारिश आई न ये बारिश वॾो न्यापो खणी आई ये बारिश वॾो न्यापो खणी आई ही अज़ाब न हुयो क्लियर ॿुधी छॾियो मुंहिंजे मुस्तफ़ा जे उम्मत ते रब अज़ाब नाज़िल न कंदो छो न कंदो जॾहिं ॾींहुं हूंदो आहे त राति न हूंदी राति हूंदी त ॾींहुं न हूंदो मुंहिंजो मुस्तफ़ा हुजे ऐं अज़ाब हुजे ईअं थी नथो सघे। कुरान करीम जूं आयतूं तिलावत कयां त
पर वक्त महदूद आ वरी बे पासे निकरी तुम उन कुफार जो जिक्र कया जेके अल्लाह के भी न मञण वारा होया रसूलुल्लाह के भी न मञण वारा होया कुरान करीम के भी न मञण वारा होया मुझे मदीने वाले मीर जे दरबार में बेही करे अल्लाह जे ज़ात के मुझा दोस्त चैलेंज पिया कन हुजूर के चवन पिया चौ पांजे रब के अगर तुझो अल्लाह सच्चो आ अगर उन जो कुरान सच्चो आ अगर तू सुनो नबी सच्चो हुई चौ पांजे अल्लाह के त आसमान में पत्थर जो भी हो वसाए असा दे मथा अज़ाब नाज़िल करे हुया भी काफर रब के बिल पिया मञीन कुरान करीम के भी न पिया मञन हुजूर जे ज़ात के भी न पिया मञन अल्लाह उन्हन जो इहो इरादो उन्हन जो गालियों कुरान करीम में बयान फरमायो व इज़ क़ालुल्लाहुम्मा इन कान हाज़ा हुवल हक़्क़ मिन इंदिका फअम्तिर अलैना लेकिन हुआ काथे जो हुजूर के दरबार में बैठा काथे होया तवज्जो कर अज जे कोन बच्चा पिया हो कि अम्मा आमिना जे लाल जो से आवे साहब तो काई कमी कान छड़ी थो न मौलवी ने छड़िया न पीर ने छड़िया न बदेर ने छड़िया न गरीब जे खा जे तो पुगो वाला उन हद किरास करे छड़ी मन पर ये सब को मुझे मदीने वाले हो जो मुझो रब ऐ मन थो उखाड़े अल्लाह जी सन थकियो वेठो पंजे यार जे सदके में न त मुझा यार खबर पेजी वने त घणी री सोवा अल्लाह जे महबूब के न मञावारन चयो मुझे महबूब के चओ पंजे रब के सामने अज़ाब नाज़िल करे अल्लाह जे कुरान हाफिज ने खड़ा वेठा इन करे छछो कुरान को पढ़ा मुझे बेनियाज़ रब जवाब फरमायो फमा कान अल्लाह मा अल्लाह जे शान जे लायक या गाल नावे लियो अज़बहुम त इनन ते अज़ाब कया मौला खुरी रहा है तोखे भी न था मनीन तुझे नबी के भी न था मनीन तुझे कुरान करीम के भी न था मनन खुरन भी अज़ाब था मौला पीछो न तो मुझे बेनियाज़ फरमायो इन करे अज़ाब न तो कया व मुझा मुस्तफा ये किए तो थी सके तजे के रहमत लिल आलमीन बनाया ओ भी हुजे ऐ अज़ाब भी हुजे अल्लाह जो निज़ाम कुदरत रात हो दिया तनीर जो रात हो दिया तनीर कौन हो दुआ भी हो दुआ रात कान हो दिया क्योंकि ये बई कभी जा जिंदहन ये रहमत ऐ अज़ाब भी जिंदहन ये किया तो थी सके तमो जो मुस्तफा मौजूद हुजे ऐ अल्लाह जो अज़ाब भी नाज़िल न थे ए अज़ाब न हुयो बल्कि आज़माइश जरूर हुई अज़ाब न हुयो आज़माइश जरूर हुई अमीरन जिला भी आज़माइश हुई गरीबन जिला भी आज़माइश हुई गरीबन जिला आज़माइश हुई सब्र कयो त जन्नत तव्हां जिला मुंतज़िर रहे अमीरन जिला आज़माइश हुई त खिदमत कयो त जन्नत तव्हां जो इंतजार करे बिनी जिला आज़माइश हुई लेकिन जुमलो अॻिते वधी करे चवां जवाब ॾींदो जेॾी महिल जे घर जी भित किरी हुई ऐं बचड़न जो पर्दो ख़त्म थी वियो उन महिल छा थी चवे अल्लाह अकबर जेकॾहिं न मां पंहिंजी दीवार सीमेंट सां ठाहिराया हा अॼु मुंहिंजी घर जी दीवार कान किरे
पछताए क्यों न था एक बारी जेडी बदन छित मत पे मन शुरू थी उन मन छा पे चवे अल्लाह जे नमा पांजे छित के ताजो कारो हणी छड्या हां त मुजी छित का नट में है ए जेडी बदन जगह ही किरी पई रड़ी पड़ करे अरे यार जे नमा पीले रंग ते जगह खणाया हां त ओहा मुजी जगह का न करे हां हसरत पियो करे त जे कदे ही कया हां कहीं को न थे हां जे कदे ही कया हां कहीं को न थे ये दुनिया जी आजमाइश हुई अल्लाह तोखे मौको मिलो तो अगते तैयारी करे छड़ जा दीवार के मजबूत कजा छित भी मजबूत कजा घर भी मजबूत ठारा जा इते तोखे मौको मिलो लेकिन हकीकत में इहो मैसेज तोरे कब्र जो आयो त इए न कजा जदी मल कब्र तोखे भीड़ दे ए रडियो करे चली अल्लाह अकबर जे कदे नमाज पढ़ा त अज कब्र अज़ाब का न दे ये न चेजा तजदी मल उते ना गबला विच जरूर हुदियो यो न समझ त को न हुदियो जे कने के जो यो जो आजकल नात खाना अजीब अजीब नात पढ़ना है हमें देखकर जहन्नम को भी पसीना आ जाएगा ऐ खुदा जबान हां तो के केड़ी खबर त जहन्नम छावे जे जना मुझे मुस्तफा फरमाए त दुआ करो मौला जहन्नम जे बाह को पनाह रब्बना आतिना फिद दुनिया हसनतन व फिल आखिरति हसनतन व क़िना अज़ाबन्नार अल्लाह का दुआ करो मुझे मौला जहन्नम जे पाए को पनाह दिजा ए अड़ पढ़ा ना खाना जे पैदा थे जे के चवन मुझे देखकर जहन्नम को भी पसीना आएगा ए मुल्ला टिजारी न था वो बेवकूफ हो मुल्ला न था टिजारी अल्लाह जो कुरान पढ़ो अल्लाह मुझे मुस्तफा के मोकलियो या अय्युहन नबिय्यु इन्ना अरसलनाका शाहिदन व मुबश्शिरन व नज़ीरा अल्लाह मुझे महबूब के मोकलियो शाहिद बनाए मोकलियो खुशखबरी दी दर बनाए मोकलियो नज़ीरा बेजारी दर बनाए मोकलियो अल्लाह कुरान करीम में फरमायो तो मुझे महबूब तमा के मां अल्लाह जो खौफ यारला भी आयो मां अल्लाह जो मेहरबानी उठानला भी आयो मुझे मुस्तफा तमा जो गवाह भी पढ़ी आयो हर किसी की वो न सोच जा त मुखे दिसी जन्म के पसीनो दो खुदा का दुआ भर जा मौला महबूब जे सदके इन जहन्नम जे बाह को हुजूर जे उम्मत के पनाह में रख जा कब्र जो अज़ाब भी हक इन करके मुझे हुजूर फरमाया दुआ करो कि ना अज़ाब अल कब्र मौला कब्र जे अज़ाब को पनाह में रख जा मुझा मिठड़ा भा इनके मजाक न समझ हकीकत के मजाक समझ केडी बड़ी मजाक हकीकत के मजाक समझ केडी बड़ी मजाक इहो बहका मुझे मदीने जे मीर फरमायो दुनिया में कब्र बिन किस्म जो थी हन हिकड़ियों कब्र जहन्नम जे खदन मार बो खदा बनाई दो हिकड़न कब्र के मुझो रब जन्नत जे बागन मा बाग बनाई दो आई मुझा दोस्त अजीज जन्नत जे बागन मा बाग कहजी कब्र बन गया अजनमा तो के बुधाया हजरत अमीर उमर जो दौरा कहजो दौरा जवाब दे कहजो दौरा हजरत अमीर उमर जो दौरे खिलाफत एकड़ो नौजवान अल्लाह जो नेक बांधड़ो नमाज ते ईंदो दरमियान में एक अमीर जी न्याणिया वडी दौलतमंद इन नौजवान जो कंधड़ो हेठा नौजवान जो कंधड़ो हेठा मगर उन औरत जो मुझा दोस्त अजीज इन नौजवान के दिसी करे दिल में ख्याल आयो त जे करे इहो नौजवान मुझो थी वने मुझा दोस्त अजीज पंहिंजे नौकरियाणीअ खे चई त इहो नौजवान हिकड़ी रात जेला कहीं भी सूरत में मुंड पहुंचा जिया तू चमंदी तीअं मां कंदसि नौकराणीअ चयो मालिकाणी वॾी ॻाल्हि न आहे रुॻी सुभाणे को ॾींहुं थियणो ॾे जिया सुबुह थियो शाम जो नौजवान इशा जी नमाज़ पढ़ी निकितो त उहा औरत कुराड़ी अॻियों रस्ते में बीही रही बीही
मुझे सोने नबी जी हदीस बुधाने लगी छा बुधाने लगी तवज्जो कयो वठण गुनाह जे ला आया पर हदीस मुझे मुस्तफा जी थी बुधाए अल्लाह तबारक व तआला चल फितरत को गुनाह में मुझे महबूब जी हदीस बुधाए चले थी ऐ नौजवान मुझे मदीने जे मीर फरमायो त कहे बेपहुंच जी मदद करण वडो सवाब जो नौजवान चयो बेशक कहे बेवह औरत जी मदद करण सवाब जो कम नौजवान चयो बेशक कहे गरीब जी मदद करण नेकी जो कम नौजवान चयो अल्लाह जी बानी चवण छाती चाही चवे थी अब्बा मां बेवह मुझो हेतरो सामान जेको मुझे घर में पयो मुके खणी बेहद पहुंचाणो मुट कोई मानू कोने खुदा जे वास्ते पांजे महबूब जे हुक्म के लबैक चई हनी मुजी मदद कर यो सामान मुके खणाए त मां पांजे घर ताईं खणी वञा अल्लाह जो ख़ाइफ मानो हुजूर जो दीवानो उन औरत सां गॾिजी थो चे उन औरत मकार औरत अॻे नौजवान औरत के उन्हें महफूज विहारे जीअं पांजे घर में अंदर आई बाहरों बुराई बुढ़ी नहीं छड़ी उन नौजवान ॾिठो हिते त हसीन नौजवान औरत वेठी आ उन औरत